देखो संगवारी हो, मैं तो सबेरे से घर से निकले हूँ, मगर आज बिना बताए निकले हूँ। काबर मंडलिन चले गे रिहिस पानी, अउ पानी के आत ले देरी होही कहिके मैं चले गेंव बालोद, अउ वहां से आत हों संगवारी हो। हो सकथे मंडलिन मोला पता लगात होही गली डहा, जाके देखना चाहिए। अरे बाप रे, कइसे यार करहस खिसियात हस वो? कइसे यार करहस खिसियात हस वो का? बिहना ले चाय पिए तब के तेहा घर ले निकले हस। अच्छा। अभी आत हस घर में, त गे कहाँ रहे तेहा? चंपा के माँ, ये बैग ला रख। आई? तब बताहूँ। अरे भाई, मैं गांव के सियान हरों, कोई भी बोलथे चल भइया कहिके मैं चले जथों, तेकरे बर खिसियात हस? ए दाई, तुमन ह गांव के सियान हो कथो। हाँ। सियान। अइसने गांव के सियान करबे तब होगे। आई, ओदे फलाना चल कहिथे ओकर सन जाबे, ओदे ढेकाना चल कहिथे ओकर सन जाबे। अइसने ते गांव के सियान करत रहिबे, त हमर घर के का हाल होही कथो। देख चंपा के माँ, मैं लड़का ला बोले रहेंव डिकू ला, बाबू रे अचानक मोला जाना होथे, ते जाके तोर डोकरी दाई ला घटना बता देबे कहेंव, नहीं बताइस। ये दाई, आगे के बात ला करथो यार। ये दाई, अभी गली डहन तोला खोजे बर निकले रहे, आधा बीच में संघरिस हे, तब मोला अभी बताइस हवय वो। मैं रस्ता में का बात ला जोहत जोहत आत हूँ। आई? तेला मैं जानहूँ। अरे वहाँ जोहत आवत हो? आई, का बात हे, का नी? हाँ। जब तक मोला नहीं बताहू सियान, तब तक मैं ह कइसे जानहूँ या? देख चंपा के माँ, हाँ। हमर यहाँ चंपा के शादी ला नानचुन रिहिस तब करे हन ना। हाँ। तेला जानत हस। ये दाई, हाँ या। त समधी मिले रिहिस मोला बालोद में वो। कोन हा? समधी हो। आई, वहाँ समधी हा मिले रिहिस हे? हाँ। तो कहाँ बालोद में झपाल गे रिहिस हे वो? अब पता नहीं भाई, मैं होटल ले चाय पी के निकलत रहेंव, ओतरी टाइम वो मिलिस, जोहार ले समधी कथे, जोहार ले केहेंव। बइठ के दोनों झन चाय पिए हन अउ बोलत रिहिस वो। आई, का कहत रिहिस सियान? लइका आय जाय के लइक होगे यार समधी। हाँ। बिदा ल कर लइका के त अच्छा हो जतिस बोलत रिहिस वो। आई, तहान तुमन का केहेव या? मैं केहेंव चंपा के माँ। हाँ। देख यार, लइका अपन शादी ल नहीं जानत हे। नहीं जानत हे दाई। ए लइका के बारे में बात ला लेके मोर घर में मत पहुंचबे केहेंव। आई, बनेच बात ला केहे सियान, बनेच बात ला केहे। इही बात ला मैं ओकर घर जाके बता देतिस दाई, अइसे कहिके तोला गली डहन खोजे बर गे रहेंव। काबर? आई, हाँ। अब तो अपन लइका ला पढ़ाई लिखाई छोड़ा दे कथे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे कथे। हाँ? हाँ। सही बात ला बोलत हस। सही बात में का सब दुनिया के मन झूठ बोलही वो? देखे ते मन हा? ए चंपा के माँ। काय चंपा के बाबू? अतिक बात ला बोलने के बावजूद भी। हाँ? कल 8 बजे हमर घर में अवइया हे वो। आई, अतिक बताए के बावजूद आहूँ कथे? हाँ भाई। तो कइसन के पटेल होही हो? कोन जनी हो? जान डरेंव सियान। मैं का सबे पूरा गांव के मन ह जानथे। ए, बस्ती भर के मन? हाँ। हाँ, हाँ। दूसरा के खाए बर हे सियान, अपन खवाए बर ओकर आँखी डहन ले पानी निकलथे वो। ओ हमर घर ला देखत हे सियान, हमर चीज ला देखत हे। अच्छा। एक झन हमर लइका अउ कोनो नहीं हे। हाँ। ओकर लइका हमर घर आही बहू बन के, ओकर घर के सब्बो चीज बस हमर कहिके ओहा सोचत हे। ए चंपा के माँ। काय चंपा के बाबू? मान लो जाए वो 8 बजे सबेरे आवत हे ना। हाँ। मैं अंदर कोती जाहूँ ते बाहर कोती जाबे। ओकर बर फिकर मत करो सियान। हाँ। आन तो दे ये घर में ओला, ओकर नेवता ल मैं हा करहूँ। ए चंपा के माँ। काय चंपा के बाबू? चंपा कहाँ हे, नहीं दिखे मोला घर में। हमर चंपा बेटी ल केहे। हाँ। अपन महाप्रसाद घर बइठे बर जात हों किसे, अउ बइठे बर गे हे यार। एकरे जब तुम्हें भड़कथों तोर बर। कइसे? अरे लइका के स्कूल जाए के समय होगे हे, अतिक देर ले लइका ल खोज के नहीं आय, चल खोज के ला जल्दी। सही बात यार, यहाँ दे उ लइका अतिक जान ले बइठ के नहीं आय, तेला देख ले। अये चंपा, आजा बेटी, आजा या, अये चंपा। हाँ, जय बैगिन बूढ़ी दाई, गोपाल बलराम, छत्तीसगढ़ नाच पार्टी, निपानी, जिला बालोद, आदरणीय संचालक भैया गोपाल यादव जी की तरफ से 50 रुपये का सादर सम्मान मिला है। हमारे पार्टी की ओर से आदरणीय गोपाल भैया जी को कोटि कोटि हृदय से धन्यवाद ज्ञापित। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला घर दुनिया। महाप्रसाद। सीताराम महाप्रसाद। आई तैयारी हो गिस या? अउ या? आई मैं तुही ला बुलाए बर आत रहेंव या। ऐसे का या? चल या, घर में माँ इंतजार करत हे, जल्दी जाबो। चल या। आई ले देख तो, हमर घर चंपा बेटी के रे, जल्दी आ जाबे के वत्ती जल्दी आवत हे गौकिन हो। आई पाँव परत माँ। खुशी रह बेटी, खुशी रह या। आई पाँव परत। आई खुशी रह बेटी। देख चंपा, अभी घर में आथस, कहाँ गे रेहेस या? आई महाप्रसाद ला बुलाए बर गे रेहेंव माँ। आई या तो महाप्रसाद घर डहन गे रेहे। हाँ। ले का होइस बेटी? आई तोर घर डहन सब बनेच बने? बढ़िया, बढ़िया फूलमा। ए दाई, एक दिन तो माँ खबर भेज रिहिस बेटी, बने असन नइ लगत, देखे बर आबे केहे रिहिस। ये घर के बूता देखे एको दिन के बने हे ना। बढ़िया। ए चंपा के माँ। काय चंपक बाबू? आई पाँव परत बाबू। खुशी रहो, खुशी रहो। अरे, मला खाना दे लइका मन ला, जल्दी स्कूल जाही। हाँ। चंपा, आई काय? सुनत हस या? हाँ। आई, तुँहर स्कूल जाए के बेरा होगे। आई होगे। खाना बन गे हवे बेटी। तेकर तुमन दोनों महाप्रसाद बैठ के खा ले, तुमन सुंदर स्कूल जाव या। आई सुनत हस माँ? हाँ। फूलमा बना रिहिस नाश्ता, तेला दोनों महाप्रसाद खान। ते जो भी बना होबे ना, ओला टिफिन बना के बैग में जोर दे, हम स्कूल में जाके खा ले। ले खा बेटी, मैं लावत हँव। महाप्रसाद, हाँ, आई स्कूल में जाबो, सही में ज्यादा मजा आही। हाँ भैया। आई पाँव परत माँ। सुनत हस चंपा? हाँ। स्कूल सीधा घर में आबे बेटी। हाँ, माँ। हाँ, का करो, घर बैठे मत भुलाबे ना। जल्दी आबे या। आई सुनत हस महाप्रसाद? का या? आई स्कूल जाथे ते मन का कथे या दीदी मन? स्कूल जाए से ज्ञान प्राप्त होथे कथे। आई स्कूल में भारी मजा घलो आथे। चल या हमन दोनों का स्कूल जाथन। आई पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। आई, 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 कैसे बाबा गिर गे? बाबा गिर गे, महाप्रसाद उठाया, उठाया, उठाया। सारिया, सारिया, सारिया। आई, अभी तोला कैसे लगत हे बाबा? अभी नवा हाथ लगिस हे त बने रूस रूस। आई, सियान आदमी गिर गे, कहीं उठात हन त कैसे कथे या? आई, ते कहाँ जात हस बाबा? मैं हा पटाए बर जात हँव, पटाए। हाय, कैसे कथे महाप्रसाद? कोन जगह या? आई, तहाँ पटाए कैसे करबे बाबा? ऐसे निकालहूँ। आई। उठान बात हे, मन मोर पीछे पड़ गे। निकाल के कैसे करबे बाबा? ऐसे लेना देना करहूँ वो। कैसे महाप्रसाद पूछे ल घलो नहीं भाया? त या? आई असन बुता ल कब ले करत हस बाबा? ए पासबुक, ए खाता खुले हे तब ले। हाय। पासबुक धरे महाप्रसाद बैंक जात होही या? हाँ या। त उसने नइ कतिस या, पैसा पटाय ल जात हों कहिके। सियान आदमी खिल्ली उड़ात हो। तुम्हर खाता नइ खुले हे, बताओ मैं खोलवा देथों। हमर मन के स्कूल में खुल गे हे। खुल गे हे? हाँ। चलो बने करे। सुनत हस महाप्रसाद? हाँ या। एकर उमर हो गे हे 60 अउ एकर बुध हो गे हे ना। उमर हे 60, कोई टोक नहीं सकता, प्यार करने से मुझे कोई रोक नहीं सकता। आई, आई, आई। हाँ, देखस या? अरे कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? हम कहते हैं। अरे कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? इश्क बूढ़े करते हैं पर उन पर शक कोई नहीं करते। आई गाड़ी पुराना हे बाबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? बात कर। आई चल महाप्रसाद, ये कैसा नहीं लगन, ये समय होत हे स्कूल जाबो। आई पढ़े के बाद जोड़ीदार। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। संगवारी हो, घर में एक झन मैं हों, एक झन मोर बेटा। जेकर जेकर एक झन बेटा हे, ते मन मोर दुख ल समझ सकथे। काबर? एक झन बेटा होगे, तहन भगवान रब ले बाढ़ जातिस, बाढ़ गे ते बिहाव कर लेतेंव, बिहाव होगे त बहू आ जातिस, बहू आ गे त नाती आ जातिस। अइसे इही शौक शौक में, शौके शौक में मोर नान नान रहिस हे बेटा, तभे बिहाव कर परेंव। कालीच समधी मिले रहिस हे, ए दे बालोद में, कहत रहेंव समधी, लइका मन सज्ञान हो गे रे भाई, गौना ल करा लेतेन, अपन अपन घर में खातिन कमातिन राज करतिन। त समधी सजन के गोठ ह घर में जाव गोठियाबे ते अउरे होथे, अउ रस्ता बाट के अउरे होथे। तेकर ले जाव ना समधी के घर जाके बइठ जथे कनी। ये कइसन दिन मान गा भइया। ये कइसन ए, समधी पारा कोई हो? कोन हे जी? अरे, मैं हर महाराज। अरे, जोहार ले महाराज। जोहार ले, जोहार ले, जोहार ले। बैठो जी समधी। ए दे, हाँ, बैठे बैठे रे भाई, एकरे बर तो समधी। आज तो बड़ा सबेरे सबेरे आत हो भाई। कैसे करूँ महाराज? अच्छा, अच्छा। जाए ल लगथे। हाँ, हाँ। वो दे काली बालोद में संघरे रहे। हाँ, हाँ। त एक भाखा कहे रहे हों। का बात ला? उही दे, लइका मन के गोठ। त तोला त मैं बोले रहे हों जी कि लइका मन के बारे में बात ला लेके मोर कर मत आबे जी, कहे रहे हों ना। हाँ, हाँ, कहे रहे हो, कहे। त कैसे आत हस जी? महाराज देखो। हाँ। ए भाई, एक दिन बिहाव हो गे हे त गौना जरूर करे लगही। लइका मन ह बिहाव ल नहीं जाने। नहीं जानत हे ना लइका मन। बिहाव ला तें ह जानत हस, हाँ। बिहाव ला मैं ह जानत हों। हाँ। बिहाव ला ये समाज मन बैठे रहिन हे, ते मन जानत हे। ए, लइका मन ला धर के पा पा के नचवाइन हे, भांवर किंजारिन हे, ए, समाज ह जानत हे भाई। देख यार, हिसाब से बोल, मैं तोला बोल रहे हों कि लइका के बारे में बात ला लेके मोर घर में मत आबे कही। अरे समाज के बात करथस पटेल, ये समाज से मोला कोई मतलब नहीं हे पटेल, कोई मतलब नहीं हे। देखो समधी महाराज, काहे? वैसन गोठियान नहीं जमे, फभे नहीं तुमला बात। काबर? समाज मने तीन अक्षर के होथे। हाँ। स मने समझना, म मने मानना, ज मने जानना। जब तक ये जीवन है तब तक समाज में रहना है, समाज में मरना है, समाज में तरना है। अब ते समाज ला नहीं जानो कथस। रहन दे, रहन दे, रहन दे, कोई मतलब नहीं हे इकर से। अरे सियान। काय वो? अई काकर से गोठियाथस या? पटेल आ हे वो। अई पटेल आ हे? तो? अई ते काबर आ हे वो? ए जेवर बर आ हंव वो, जेवर। त यहू ल जेवर लगथे वो? अब चालू करे लगही। अरे भाई, समधी सजन का काबर जाही आदमी का? चालू करइया, त हमर घर मंडल बतई ते बात हे, तुमन ला नहीं सुनाइस हे? मंडल के कहाँ सुनाही, ओकर में टावर नहीं रहे, नाक। अरे, बने तो नाक ला ऊंच करके कहे रहे हो का? कहे रहे, कहे रहे। एक झन तो लइका हे मंडल बने पढ़ाबे लिखाबे, एक झन मोरो लइका हे, अइसे कहि कहे रहे ना? कहे रहे, कहे रहे। पटेल हा कहे हे दाई कि हमर लइका ल हम आज ले पढ़ातेच हन अउ पढ़तेच हे। अपन लइका ला कतिक ला पढ़ाइस हे, का नहीं पढ़ाइस हे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे। अबे दोबला हमर घर बेटी। आओ, तुम्हर बेटी ल तुम पढ़ातेच हो। हमरो बेटा ल हम पढ़ात रहेन, हमर घर पटेलिन मर गे, अउ तुम नी मरो तेला हम का करबो? त कहे तिही नी मर जाए ते। मरना खोजा। ओ हमर लइका हे, हम कोन ला देबो अउ कोन ला नी देबो, तेला हम जानबो, त ते कोन होथस हमर घर बेटी? हाँ, तुम्हर बेटी त मोर बहू ए, अउ मैं ओकर ससुर हूँ, ससुर। जे दिन में रहिस ते दिन में बने पढ़ाहूँ लिखाहूँ कहे रे, एक झन तो ओकर लइका हे दई, बने नौकरी चाकरी में लग जाही, अइसे कहिके हम बर बिहाव करेन। अब तो तोर लइका ह भैंसा चराय ल जात हे, हमर पढ़े लिखे बेटी तोर बेटा के पीछू पीछू का गोबर बिने ल जाही का? हाँ, गोबर बिनही, छेना थोपही। अरे हमर कर किसान आदमी हन, हमर कर बइला हे, भैंसा हे, भैंसी हे, गाय हे, त नी चराबो? ये भैया कर माइक हे, ये माइक ला बजात हे, वो भैया कर गाड़ी हे, वो गाड़ी ला चलात हे। अरे हमर कर बइला भैंसा हे, त नी चराबो त कइसे करबो? जतिक जानत हे, ततिक जानत हे, तोरेच ला सुनत हे। का हमर घर ते प्रवचन दे ला हस? नहीं, चढ़ोतरी बर आ हंव, निकालो। चढ़ोतरी वाले, ये प्रवचन ते दूसरा जगह जाके सुना। हम तोला आज नी देना। बड़ा उटपुटान कह दिस समधी ना जी। आज नी बने न काली नी बने कथे, हो सकथे परोन दिन बनतिस का। समधी ले एक भाखा पूछ लेथों। ए समधी महाराज। काय जी? ए समधी मन कहत रहिसे। का बात ला? आज नी बने न काली नी बने। हाँ। त परोन दिन बनही। अरे नी बने यार, चल निकल, निकल। बड़ा बेरी बेरी तमाशा लगात। समधी धकिया के निकाल दिस रे भाई। कोई बात नहीं, ते मोला धकिया के निकाल दे समधी महाराज। अरे मोर करा त अइसे हीरा हे, तोर करा त नानुकन खीरा नहीं हे। रहन दे, रहन दे। तेकर ले, ए टुरा के मारे हताश हो जाथों मैं। कानो कान बताथों बेटा, देख, गरवा ल ढीले के पहिली बेरा कुबेरा के ध्यान रखे कर, हैं? फेर ये टुरा ला ना भूख लगे, ना प्यास लगे, मोर बात ला मानबे नहीं करे। ये बसन! अरे बसन हस का बेटा? ए बसन! कते डहा जात हो गा सकबरे? आ हई! कते डहा जात हो गा सकबर, सकबरे? आ हई! काय नहीं बाबूजी, काबर अब्बड़ ते चिल्लात रथस, सियान आदमी होके गा, का होगे? कस रे बाबू। हाँ बाबूजी। तोला कानो कान बताथों मैं, हाँ। हाँ। देख बेटा, नान नान बछरू मन हे। हाँ। बेरेर बेरेर नरियात रथे, मोला करलई लगथे। हाँ। बेटा देख। हाँ। बेरा कुबेरा ध्यान रखे कर। हाँ बाबूजी। बाबू, ये तोर जोड़ के बेटा मन ला देखथों। हाँ। ये दे तोर जोड़ के बेटी मन ला देखथों। देखत हस बाबूजी। तोर संग में पढ़िन लिखिन। हाँ। कोई नौकरी वाले बन गे, कोई बाबू भैया बन गे, कोई धंधा पानी चलात हे। हाँ। बेटा। हाँ। मैं तोला पढ़ई छोड़वा के बड़ा गलती कर पारे रहेंव मोर लइका। हाँ बाबूजी। तेला मैं सोचत रहेंव। का सोचत रहे? फिर से पढ़ई चालू करते का कहिके। अइसे बाबूजी, ते कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते का कहे हस? हमन गरीब आदमी हन रे, ते पढ़ई ला छोड़ दे। आज बइला भैंसा गरवा चरा के, आज बइला भैंसा गरवा चरात हों, त ते पढ़े ल जा कथस, ते कहाँ बनही बाबूजी? बेटा देख, विद्या बिना कदर नहीं है, पढ़े लिखे के कोई उमर नहीं है। उमर नहीं है बाबूजी। बेटा देख, हाँ। ये जीवन में चार ठन सुख होना बहुत जरूरी है। का का बाबूजी? पहला सुख निरोगी काया। काया। दूसरा सुख घर के माया। माया। तीसरा सुख पतिव्रता नारी। नारी। और चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। वाह बाबूजी। हाँ बाबूजी। ये चार सुख ये जीवन में रहिगे बेटा। हाँ बाबूजी। ओकर घर हमेशा सरग बरोबर ऊंचे रही। ऊंचे रही बाबूजी। दसन। हाँ। ते जा बेटा। हाँ बाबूजी। ते पढ़ई चालू कर। ते कहत हस ते मैं पढ़े बर चल दूहूँ बाबूजी। फेर गांव के स्कूल से तो मैं फर्स्ट नंबर पास हो गे हों बाबूजी। ते यहाँ ले पास हो गे? पास हो गे हों बाबूजी। अब मैं रायपुर पढ़े बर जाहूँ बाबूजी। ते रायपुर जा, तोर जिहाँ इच्छा हे उहाँ जा बेटा। ए तोर बाप ह जियत भर ले मोर स्टेज ला बिगाड़ देहूँ बेटा, मोर जायदाद ला बिगाड़ देहूँ, पर मैं तोर पढ़ई ला नहीं बिगाड़ों। हाँ बाबूजी। ते जा। सुनत हस बाबूजी, आज तो ते गांव में रबे, आज मैं रायपुर शहर पढ़े लिखे बर जात हूँ बाबूजी। फेर तोर देखभाल ला कोन कर सकथे बाबूजी? दसन! ते कइसे कहि दे बेटा? कइसे बाबूजी? ते ये कहिके ते तोर महतारी के मोला याद दिला दे बेटा। हाँ बाबूजी। जे दिन तोर महतारी 4 महीना के उमर में तोला छोड़ के मोर कोरा में दुनिया से चले गे रिहिस बेटा। चले गे बाबूजी। वो दिन के बात ला मोला याद करवा दे मोर लइका। हाँ बाबूजी। कथे, माँ गई तो ममता गई, बाप गया तो दुलार। दुलार। भाई गया तो भरोसा गया, भौजाई गई तो प्यार। प्यार। बेटा। हाँ बाबूजी। करू ला मैं खाएंव, मीठ ला तोला खवाएंव। खवाए बाबूजी। छोटे से बड़े करके बड़े करेंव बेटा। हाँ बाबूजी। जा, ए गांव अतिक मयारू गांव हे मोर लइका। हाँ बाबूजी। एक आवाज लगाहूं, कई बसन मन मोर सेवा में हाजिर हो जाही बेटा। हाजिर हो जाही बाबूजी। कई बसन मन मोर सेवा में हाजिर हो जाही बेटा। ले ठीक हे बाबूजी। ले जा। मैं जात हूँ जा मोर बाबूजी। मयारू जा। जिनगी के रस्ता बेटा खोदरा अउ डिबरा रे, देख सुन के पाँव ला मड़ाबे, देख सुन के पाँव ला मड़ाबे। हाँ बाबूजी। बेटा देख। हाँ। लइका ह प्राइमरी 8वीं तक के, मिडिल तक के रथे तो दाई ददा के नजर में रथे। नजर में रथे बाबूजी। Higher secondary, high school, college चल जाथे तो माँ बाप के आँखी से ओझल हो जाथे। हाँ बाबूजी। बेटा, ये जवानी के रद्दा में बड़ बिच्छल रथे मोर मयारू। हाँ बाबूजी। ते संभल संभल के पाँव ला रखबे बेटा, कहीं एक बार बिछल जाबे तो दोबारा उठे के मौका नहीं मिले। नहीं मिले मोर बाबूजी। ले ठीक हे बाबूजी। बेटा। हाँ बाबूजी। ते जा। जे गांव में, जे गांव के प्रमुख पटेल हे, जे गांव के प्रमुख सियान हे, जे गांव के प्रमुख कोटियाल हे, कोतवाल हे और बहुत सियान मन हे, प्रमुख सियान मन मजबूत रहिगे, तो बड़े से बड़े केस गांव में दब जथे। गांव के बाहर नहीं, घर के बाहर नहीं, और बाहर के हजार नहीं, हजार के बाजार नहीं। संगवारी हो, ए गांव में मोला 20 साल हो गे पटेली करत, नकदी 20 साल। अब मोर रहते रहते चार झन सरपंच बदल गे, पर मैं पटेल जिहां के तिहां खड़े हूं। सरपंच मन आते जात हे, जाते जात हे। तहसीलदार के दौरा हे, कहीं सुने हो, कोतवाल ला बलाए भेजे रहे हूं, कोतवाल ह मिलबे नहीं करिस। जाओ सरपंच के घर ना जाओ, हो सकथे ओकरे घर बैठे होही। ए सरपंच बाबू। अरे कोन, जयराम पटेल? अरे जयराम दादा, जयराम, जयराम। कैसे आना होथे पटेल? ए दे, कहत रहिन हे तहसीलदार के दौरा हे कहिके। हाँ, हाँ। त कोतवाल ला बलाए भेजे रहे हूं, कोतवाल मिलबे नहीं करिस। ऐसे? त तुम्हरे घर कोती होही कहिके आ रहे हूं। कोटवार आज नहीं आहे गा मोर डहा। नहीं आहे ना? हाँ। त एक कन बलवा रहिते बाबू, एक कन थोड़ा कुछ गोठ बात करना रहिस। ठीक हे, मैं कोटवार ला बला के लात हूं। हाँ। ठीक रहा। ले बलवा ले। हाँ, देखो, मैं पारत नहीं, सुनो, जेकर जादा लइका होही, तेमन ऑपरेशन में जात जहू, अउ लइका अवई चालू रही। ओ! हाँ, सुनो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है। पीना चालू रही। ओ! मार डरबे। देखो गोठानी ल मुंह म खुसेरी देहूं मैं। आय बा, हांका पारथस। का होगे? पिए खा हस का रे? नहीं पियों, भगवान कसम। पी खा के वर्दी पहिन के लाइसेंस देथस गांव वाले मन ला। इहां इतना प्रबंध हे, तिहां ले मरे जात हे। अउ हांका पारथस। कस रे कोटवार? अरे, जय राम। जय राम, जय राम। हाँ। कइसे कइसे हांका पारे अभी रे? बने हांका पारे। कइसे पारे, बता तो। अरे भाई, जेकर जादा लोग लइका हे, तेमन ऑपरेशन में जात जहू। हाँ, बने बात हे। अउ लइका अवई चालू। ए, वही दे। कइसे लइका अवई चालू? एक बता। हाँ। तुम्हर घर कोतवालिन के ऑपरेशन होगे। हाँ। अउ 2 साल में फेर लोग लइका आगे त झगरा होही? हैं? ओइसन बात नो हे ना। तो कइसन हे? ए जवान जवान सोकरा मन आघू बइठे हे। हाँ। इकर शादी ल पउर साल कर दे हन। अउ होइस हे बिहाव। त इकरो ल बंद कर देबे? अरे इकर ला कइसे बंद कर देबे? त इकर ह चालू हे। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ दूसरइया हांका। अरे भाई, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल सही बात हे। अउ पीना चालू रही। वही दे। तोर ना, देखत हों मैं बउगला। हाँ। कस रे कोटवार? हाँ। ते सरकारी वर्दी पहिन के ते पियइया मन ला लाइसेंस देथस? अरे वइसन बात नो हे ना। इहां तो बंद हे, इहां तो हाथ झगड़ा नहीं होवत हे, अउ फेर पिए के लाइसेंस देथस? अरे भाई, कोई बालोद ले पी के आगे। हाँ, वो तो है। कोई अउ कोई डहन ले पी के आगे। हाँ। तेला ते का करबे अउ मैं का करहूँ? अरे, अरे, तब ओकरो बर नियम बनाए लगही। बिल्कुल। कइसे पटेल? सही कोतवाल। हाँ। ए गांव में बिल्कुल कटकट ले नियम बनाए लगही। बिल्कुल। ए जब भी झगड़ा लड़ाई होत रहिस, हाँ, हाँ। अउ वो पियई खवई के, हाँ। आज के बाद हाँ। कोई पियइया खवइया कोई झगड़ा लड़ाई करिस, हाँ। ते 10,000 रुपया नकदी ओला डांड़ होही। सही बात। अउ कोई लोटा हाँ, उहीच ला मैं कहत रहेंव। हमर गांव में नवा नवा बहू बेटी आथे। दुनिया म आथे, दुनिया। लोटा डब्बा धर के खेत खार डहन जाथे। जाथे, जाथे। जवान जवान सोकरा मन डिस्पोजल में पउवा ल जमाथे। हैं? बिचारी मन लहुट के आ जाथे। हाँ, हाँ, आथे, हैं? आथे। त मोर कहना ए हे, हाँ। बहिरी कोती नहीं जाके। हाँ, हाँ, सही बात हे। अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन। हाँ? घर में खाओ अउ किचन में जाओ। कस रे कोतवाल, आज तक के ते नइ जानस रे? अरे काला किचन कथे, काला शौचालय कथे, तुंहर हवे के नहीं हे रे? का जी? शौचालय। सचिवालय? अरे शौचालय, शौचालय, सेप्टिक। सेप्टिक? हाँ। अरे बाहिर जाए रे। संडास। हाँ, टट्टी खोली। ए भगवान। हवे, हवे। हवे? नवा बना हों। नवा, नवा। फेर नवा बना हों। फेर मैं एको घांव फिरे नहीं हों। ओहो, माने उद्घाटन नहीं होय रे। आहा, त मैं हा आज हमर गांव के मड़ई ए कहिके। हाँ, हाँ। मैं बिहने नहा के आ गेंव। हाँ, हाँ। अउ मोला लगी 2 नंबर। हाँ। अउ हमर लेटरिन खोली ला देखे हस? हाँ, हाँ, देखे हों। अब्बड़ मच्छर चाबथे। चाबथे, सब। त मैं अतिक लंबा के अगरबत्ती धर के गेंव। मच्छर अगरबत्ती। हाँ, हाँ, हाँ। अइसे जला के बइठे हों। तहन हमर घर कोतवालिन पहुंच गे। कस रे? अउ दरवाजा लगा रहे नहीं रे? नहीं, दे रहे हों, दे रहे हों। हाँ, बने। अउ बर्तन ला मांजत हे अइसे अइसे। अउ हमर घर कोतवाल ह त नहा कइसे दई, अगरबत्ती ल धर के इहिचे निंगिस हे। हैं? कोन जन का समझिस का नहीं, उही दिन ले पूजा रूम कथे। हाँ, अउ कोतवालिन पूजा रूम कथे। तहन कोतवाल ह संग घलुक बजात होगे ते ह। बाज जाही तेला का करबो? वाह रे पतरा कोतवाल। ता देख, हाँ। ए लोटा डब्बा धर के जाही तेकर बर, हाँ। 5000 रुपया नकदी डांड़। बिल्कुल। अउ कोई सियान मन कर लाके ओला बता दिही पकड़ के। हाँ। तेला 500 रुपया नकदी पुरस्कार मिलही। ओला कोन दिही? सरपंच दिही। मैं दूं, मैं हा। ते सरपंच हस? हाँ। तिही पाय चुटुर चुटुर मारत हस। वाह। हैं? काली मड़ई हे हमर गांव के, 10 रुपया मांगत नी देन सकिस। वाह, तो चिल्हर ला दूं बस, तो 5500 रुपया दे दूं। कोई चिल्हर नी मिलही। बात करथस। अरे, अतिक ला तोला पारना हे। अतिक ला पारना हे। हाँ। ये दे एक ठन बात हे सरपंच पटेल। अउ का हे? हम इहाँ आहन त अतिक जान के देखथन। काला रे? इहाँ के माई लोगन मन ला। हाँ। हमर आत्मा कलपथे। त इहाँ के माई लोगन मन ला देख के तोर आत्मा काबर कलपथे रे? कई झन माई लोगन ला विधवा पेंशन देथो। हाँ, देथन, देथन। हमर घर कोतवालिन ला काबर नी देव? ते मर जा रे, ते मर, ते मर, ते मर ना रे। ते मरबे तब तो तोर भाई विधवा पेंशन मिलही का? मैं मरहूँ ता? का? अउ कतिक मिलही? 350। बस? बस। 350? हाँ। अउ 350 रुपया बर मैं मरहूँ? अरे मर जा। जा मर। मैं नी मरों। अरे मर जा रे, पछताबे 300 रुपया। मैं नी मरों। अतिक पुजारी मन के कोन जनी साबुन सोडा अब नी होथे, 300 रुपया तेकर बर ते जलन मरथस ते हा। अब नी मरों ना, नी मरों। अतिक ला पारना हे। पारना हे। जानो मानो एमन मोर नौकर लगा हे। ए, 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 काकर नौकर हस रे? मैं कहीं कहात हूँ का? हाँ। एमन मोर नौकर, मैं नौकर लगा हे कहात हूँ। काकर नौकर हस? तब तुहन नौकर हन। हाँ, ऐसे ठीक से बोल। अवा टी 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 रात। इहीच पाय के तुहर मन म मोला गुस्सा लगथे कहत हूँ। ए जहाँ ले बन पारत पारत गेंव, सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार देत कोतवाल कथे, उंकरो घर कर पारेंव, खड़ेच खड़े। ए जहाँ ले बन पारत पारत गेंव, मंडलिन निकल गे। एक कन हमरो घर कर पार देत कोतवाल कथे, उंकरो घर कर पारेंव, खड़ेच खड़े। एक झन डोकरी का कहाथे, एक कन हमरो घर कर पार देबे बेटा। तब मोर दिमाग खराब होइस, मैं जगह जगह नी पारों। अउ तुमन ला परवाए के हे ते बीच गली म बना दे गोरसी। अउ कही रात दिन परई के मारे सुखड़ी पर गेंव। हैं? यह दे मन कहाथे बबा कोतवाल, यह दे मन कहाथे बबा कोतवाल। त मइरी नी जाए कोतवाल। करे कोतवाली मरे भूख, खोर गली किंजरे का बड़ सुख। हाँ, देखो, आज के बाद हमारे गांव में कोई नरवा तरिया कोती खेत खार डहन लोटा डब्बा धर के बहिर बट्टा नी जाना हे। कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेला 5000 रुपया दंड, जे देख के सरपंच पटेल ल बताही तेला 500 रुपया इनाम दिही। ओ! हाँ, मैं अइसनेच पारथों। हाँ, हमर घर तोर मौसी ल देखे हस? वाह। ते त मोला मौसा कबे टूरी? गऊ? वाह। वो तोर मौसी हो, तोर माँ के छोटे बहिनी, हमर घर कोतवालिन हे। हाँ, त माँ कसम भयानक डर हे। हाँ, कोई घर में चल देंव, कोई मोर मेसा ठाड़ होगे, समझ जथे, ए दे रे कोतवाल चाह बनाए ल कहाथे कहिके। अउ कोई मोर आँखी नान नान होगे, उहू ल जान डरथे, ए दे रे कोतवाल जठना जठाए ल कहात कहिके। हाँ, मैं जहूँ तहन मोला ताते तात खाए ल दिही। चन्ना हे घर डहान इंतजार करत होही। आई हमर घर कोतवाल हवस का वो? अरे देख के बहिनी, पारत हों, पारत हों कहिथे, ना तो ओकर हाकम ठिकाना, ना तो ओकर बोंगम ठिकाना। हाँ, ओला कुकुर असन खोजत हों या, कुकुर असन गौकी। देख, काले का करो बा कुकुर। हाँ, भैया, ले, अरे मोला कुकुर पिला बना हे। हैं? तुंहर गांव कुकुर नी होही त मोला काली रख लूहू। ए मोला कुकुर पिला बना हे। ते यहाँ ले ले कोतवालिन, आज तिही रबे, तिही रबे, चाहम चाह हो जाए। हाँ, हमू असल बाप के दूध पिए हन। ए, असल दाई के दूध पिए हन। हाँ। ते रहन दे, जहाँ म जहाँ हो जाए, तिही रबे, तिही रबे। हाँ, हम देखबो। आई हमर घर कोतवाल हवस का? दोनों जवानी की मस्ती में चूर, तेरा कसूर है ना मेरा कसूर, ना तूने सिंगल देखा, ना मैंने सिंगल देखा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, परमानेंट हो गया रब्बा रब्बा। वाह रे मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के शेरी लेडी। शेरी लेडी का कुकुरा, ते कहाँ गे रहे, कहाँ गे रहे वो? मैं पारे ल गे रहे हों। आई ते पारे ल गे रहे? त मैं पारे हों तेला ते नी देखे हस? आई, नी सुनेस नी कहत हस, नी देखेस कहत। हाँ, नी सुने हस? आई, नी सुने हन दाई। वाह। कहाँ का पारे हस वो? हमार गांव में एक से एक नियम। एक से एक नियम? हाँ। आई, का नियम है कोतवाल? आज से हमार गांव में हाँ? बहिर बट्टा बंद। कब ते आधार के राखत होई हो? अउ कहाँ गोठियाथन? अब वो बहिरी कोती जाना बंद। आई? अउ कोई लोटा डब्बा धर के चल दिस। हाँ? कोई पकड़ा गे। हाँ? 5000 रुपया दंड। आई, 5000 रुपया दंड? हाँ। अउ कोई देख के सरपंच पटेल ला बता दिस। हाँ? तेला 500 रुपया इनाम। ए दाई, ओ बनच के बात हे कोतवाल। या। मैं हा डब्बा धर के तरिया डहन जाहूँ, तेला तैं ना पकड़बे, अउ 500 रुपया दिही ना, तेला 250-250 बांटबो वो। 250-250 बांटबो। हैं? अउ मैं, ए, बने कहाथे, 500 रुपया दिही, तेला 250-250 बांटबो। हैं? ए डब्बा धर के जाही तहान ओकर पासू पासू में जाहूँ। अउ 10,000 डाला तोर ददा दिही। आई हो का हो? मोर देखेच ल नी भाए औरत ला। वाह, वाह। भगवान कसम कहत हों। कोई लेगहूँ कहितिस नी, बिहने जुवार में दान कर देतेंव। ए! आई का हो? ए डाया। आई का हो गे? ते कहाँ गे रहे? आई मैं तो लइका मन के कपड़ा काचे ला तरिया गे रहेंव। तो सरी मंझनिया मिलथे? आई जतिक जान समय मिलही, ततिक जा जाबो दाई। मैं जान डरेंव। आई काला जानते हो? मैं जान डरेंव बाई। आई ते काला जाने? ते 3 दिन हो गे सरी मंझनिया तरिया जाथस। आई? अउ कोन जन कहाँ टुरा हे, का हे? एकदम माँ कसम, हम नी बतान, हमरे फभित्ता हो जाही। आई बता ना काला जानत ते हो? ए! आई का हो? ते जादा चुटुर चुटुर मत गोठिया। आई? ते सोज बाय घर ले निकल। आई मैं हा घर ले निकल हूँ? मैं तोर आदत ला जान डरेंव बाई। आई ते मोर का आदत ला जाने हा? ते निकल जा, तोर लिए संसार हे, मोर लिए दुनिया हे। आई? पाँव रहित पनही कंकान नहीं हे। मोला तो सुर्रा के कई झन डोकरी मन कहाथे, मोला रख ले कोतवाल, मोला रख ले कोतवाल। ते निकल। आई मोला घर ले निकल कथस, राशन कारड हा मोर नाम में, जॉब कारड हा मोर नाम में, ए आवास घर बने हे तहू मोर नाम में, त मैं जाहूँ त जाहूँ कहाँ हो? ते मोर घर से मोर मुख ला काला कर। आई? ये तोर मुख ला काला कर। देखबे बहिनी, ओतिक दिन हो गे, चार आना टिकली नी जानो, तेकर गुण ला देखबे, भारी। चार आना टिकली नी जानो कहाथे? आई नी ले आते, नी ले कहा जानो। अबे लुगरा कहाँ के? ए, हमर मइके के हरे वो। अबे करधन कहाँ के? मइके के हरे। अबे चूरी कहाँ के? मइके के हरे। अब वो तीन झन टूरी कहाँ के? यो मइके के हरे वो। के हरे वो? तभे तो मैं कहथों, ए टूरी कइसे छक छक ले पड़ रही हे। मोला भोरहा होथे, मैं समझ गेंव। ए! काय हो? ते निकल। आई मोला निकल कथा। ते निकल। मैं दुए दिन बर मइके जाहूँ बहिनी। देखबे मोर पाछू पाछू कुकुर असन घलो आही वो। जा ना। आई जाथन ना। हम तो चूल्हा लीप डरथन। जा ना, जा ना। ये देख कइसे, मत जा बेटी, मत जा। चल बेटी, जाबो या। ए, ले, वो बड़े बड़े टूरी सुते हे, तेला चेचकार के उठा के लेगथे। आई, त नी लेगबो। अब वो छोटे टूरी ल वो। आई, छोटे ला त पियाबे, वो पियाबे। त मोर कर तो पियाए के सामान नहीं हो। आई, ते कहीं पिया, हमला का करना हे? जा, हम डिस्पोजल में पियाबो। आई, कहीं पिया, चल बेटी, तोर ममा घर जाबो या। अब्बड़ मारथे बेटी, चल जाबो। आ बेटी, आ, तहन तोर बर नड्डा लुहूँ। कत्ते दिन ले बेटी? बोल बेटी, बोल वा। नहीं ले। बड़ा चिभितर लइका यार। आई, नी ले हा, तेला नी ले का? तहन तोर बर दुकान में बिस्कुट लुहूँ। आई का कति ले हे बेटी? बोल बेटी, बोल या। नहीं ले। नहीं ले। ए टुरी, चल घर डाहन चल। अरे नी जान बेटी, चल पासा छूट जाही तोर ममा घर जाबो या। चल बेटी, जाबो, चल आओ। तहन तोर बाबा जी के ठुल्लू लुहूँ। बाबा जी के ठुल्लू खवाथे, कहाँ के उल्लू हा? ए! ए, काय हो? चल घर डाहन चल। नी जान। घुच तो रे, घुच तो, घुच तो। का कर डारबे ते हो? चल बेटी, जाबो या। घुच तो, घुच तो, घुच तो। कहीं। ते हो कहाँ था बे हो? चल, चल, चल। नी जान। कहाँ गिस, कहाँ गिस, कहाँ गिस? आई, जब के आवा पटेल बाबा, तब के इसने बाटे गऊ की। मार मोला पड़त हे, अब ये हवा भरत हे। हाय, हाय, हाय। ए कोतवाल, ओए। यहाँ का झगड़ा है तुम्हारे? देख ना पटेल, रात दिन ताय खाली जब देखबे त खाली लोग लइका, लोग लइका के नाम से झगरा होथन। त तुम्हर लोग लइका नहीं हे रे? नहीं, तीन झन हे टूरी टूरी। ए कोतवाल, ते गांव भर ला हांका पार पार के कानून बताथस, परिवार जादा मत बढ़ाव, ऑपरेशन में जात जाव कहिके, त कोतवाली ला नी भेज देते रे, जगह जगह सब शिविर लगे रथे। त पहिली नी बताते। मैं जानत हों। भेज देबो। भेजा, भेज। ए कोतवालिन। आई, काय कोतवाल, काय आ? वाह, पटेल एक नंबर बात बोले हे। आई, का बात हे वो? देख रे कोतवाल, हाँ? तहूँ गरीब आदमी, हाँ। जादा परिवार मत बढ़ा। हाँ? हैं? ये दे बालोद में सिविल लगे हे कथे। आई, का के हो? जा ऑपरेशन करवा ले। आई, सीधा ही हमला पिराथे। आई, सुनत हस कोतवाल, हमर लोग लइका ला हम हा पालबो, दुनी पटेल हे तन हा पालही हो। ते कोले अपने हा नी चल देती, घुर घुर हम हा। हमर घर कोतवालिन एकदम अक्कल वाले, माँ कसम, बने कहाथे, बने कहाथे। मालिक ने हैं? बताए? केहेंव। बने करे। त ऑपरेशन में जाबे ओ, अइसे कथों। त का कथे? सीधा ही हमला पिराथे, अइसे कथे। ओहो। अरे माई लोगन के जात हे, डर रहिस होही। हाँ। एक काम करना कोतवाल। हाँ। आजकल टूरा जात मन के घला रब ले 10 मिनट में हो जाथे। साइकिल में चल देबे अउ दन ले 10 मिनट में आ जाबे। उही तो बात हे ना। का होगे? मोला डर लागथे। हाँ। बने, बने, बने। ओला पिराथे, एला डर लागथे। त कोतवालिन कहत रहिसे। कइसे कहत रहिसे? ए, तोला चल देतिस कहिके। बस रे, हमारा कोतवाल। तुमन परिवार बढ़ाहू अउ मैं ऑपरेशन में जाहूं त फबही रे। बाप बता रे। नहीं, दुनिया ला अक्कल बताना भी मूर्खतापन हे। अब मैं बने रस्ता बतात हूं, त वहां मुहिल चल देते कथे। तेरे कहाँ? त कहीं काम से आ रहे हैं? काम से आ रहे हम, बेमझात मड़ा देथन। ले बता। अरे कोतवाल। हाँ। अरे वो दे तरिया खाले के बहरा मोर लुआए नहीं हे। हाँ। त मशीन आही कब, आही न कब? हाँ। त बाले बाल गरवा मन चरत हे। ते कने रून दे रहते कहत रहे हम बाबू। त खाली पीली थाओ। त रून देबे, कतिक लेबे देबे, तेल बता। रोजी रोटी? हाँ, हाँ। 220। 220। अउ कोतवालिन के 200। त कोतवालिन के घलो रे। त घर में का करही, भला उहाँ बइठे रहय। अच्छा, मतलब बइठे बइठे। हाँ। सप्पा कतिक हो जाही? 420। 420 तो खुदे हफ्ते हैं। जा, रून देबे जा। ले ठीक हे। देख, बन चमचम ले रून दे, नित नो हे, पुन्ना पुन्ना। कोतवाल के कतिक रुंधाई लेबे। ए, कोतवालिन। आई, काय कोतवाल, काय आ? आ जाना, आ जाना, आ जा। वे! आई, काय हो? पागल औरत। ए, का होगे? मैं आ जाना कहत हों ता। त बलाबे त नहीं हो कहीं। ए! आई, का होगे? मोर नौकरी मिल गे। आई, तुमला नौकरी मिल गे? 2 दिन के। आई, कते हा 2 दिन के रे नौकरी करत हो? त रोजी रोटी कतिक दूं के सियान? दूनों मिला के 420। आई, अब तो हमार किस्मत आ जागे आ, अब तो बइठे बइठे खाबो। बइठे बइठे खाबो। थोरको बात के ले ले सब जग घुर घुर आ फटाफट मारे पुता हो। पहिली मरियाए मरियाए खात रिहिस। ए! आई, का होगे? पइसा ल धर। आई ले दे, काला आनहूं ते। दसरहा मनागे, देवारी मनागे, मड़ई मनागे, तब ले नी खाएन। हे धर। आई ले दे। अउ जा कोतवालिन कहना मान। आई मैं का कहना ला माना? अउ जा कोतवालिन कहना मान। अउ मोर बर दू ठन अंडा लान जा। आई, आई, आई। अभी महीना भर से जुड़े आ, झरे अंडा, कुकरी, मछरी, वील कथे, जा कोतवालिन, कुम्हड़ा लान ले कथे। जा कोतवालिन कुम्हड़ा लान। आई? तन ओकर सन में कोचई लान कबे। तन ओकर सन में मही लान कबे। ए, सुनत हस? आई काय ओ? देख, मैं जात हूँ। आई ले जा तैं आ, आई ले जा। कोतवालिन। आई का कोतवाल? ए, आइलू बुलुलू।